होई कि ना होई? अरे का करी धनिया, छुट्टी के बड़ा प्रॉब्लम बा। हम नहीं जानत, नैहरों में छठ होता। अरे तो का करी, माइयो कहती आवे के, लेकिन छुट्टिए नहीं खे मिलत। चुपचाप आई ससुरारी। ससुरारी जी घर से निकलवाइबे का हमरा के? हम कुछ नहीं जानत, रउआ आवे के बा। ढेर दिन भइल नइखे शादी कइला ए प्यारी। अच्छा? जनी जी दिया के तू बोलावा ससुरारी। हानो ए हो का ढेर दिन भइल नइखे शादी कइला ए प्यारी। जनी जी दिया के तू बोलावा ससुरारी। बानी आने जाने हो जा हो खबे परेशान, सब सामानवा जुटावे के पड़ी। नैहर के छठ शुभ होला ए राजा ससुरारी रउआ के पड़ी। हे सैया जी नैहर के छठ शुभ होला ए राजा ससुरारी रउआ के पड़ी। हे राजा जी हसुरवा के पड़ी। म्यूजिक बाय रविराज देवा। लागत डर हो कहीं घर भर हो, पूजा करता ससुरार में। पेढ़ी के पियरिया लेके दियरिया, जाइब जब माई दरबार में। पूजा में जानी डेराई, कुछ न होई रजाई। हॉल टिकट कटाई, हमरो लपियरी ले आई। हमारो बामान बाकी कैसे आई धान, पूरा घर के मनावे के पड़ी। नैहर के छठ शुभ होला ए राजा ससुरारी रउआ के पड़ी। हे राजा नैहर के छठ शुभ होला ए राजा ससुरारी रउआ के पड़ी। हे सैया जी हसरवा के पड़ी। हो खजानी दुखिया कोसी खाती उखिया, धनिया मंगोई बजरिया से। कर जानी ऐसा भेजा तनी पैसा, तहारा देवना खेसरिया से। पहिला छठ कैसे करी, रउआ बिन खुशी कैसे भरी। पैसा न बाटे अर्जेंट जी, रउआ हो जाई परजेंट जी। अरे विवेक अखिलेश शुभम संजय के डरेस की नहावे के पड़ी। नैहर के छठ शुभ होला ए राजा ससुरारी रउआ के पड़ी। हे सैया जी नैहर के छठ शुभ होला ए राजा ससुरारी रउआ के पड़ी। हे राजा जी हसुरवा के पड़ी।